कुशाल गायेच्या दिसाक उमेदीन बरोन हे कातार म्हणटा घरांत एक भुरगें जल्मत जाल्यार सगलीं भुरग्याचे कोत्ता तिस्ती मोसा सनी आनी वियोनाच्या एकवटार देवान घातला आपलें बेसांव तुवे फाटल्यान 10 वर्सां देवान गोराब्यान बाबा केला फाव 10 तारीख मे 2024 ह्या दिसाक बाबा आयलोलो जल्माक घरान बाब जल्मात आयला मुडो कुशालकाय भोगली काळजां करताली मी गोरजेन बातिजार आयज बाबाक दिला फादरा कपलार कुरीस काडून बाबा भितर काडला क्रिस्तांव धर्मा विहान मोडोन बाबाक काय बरें नांव घातला तुमी मोगान जेन्ना कामार आसले तेन्ना ताचे सोवे एक कावस घडोवन आयलो फातिमा सायबिणीचो फोटो सगला पडलोलो आसलो तो ताणें पळयलो भुरग्याचे देणे फावो कर मुडो फोटो वयर उबारून उलो मारलो त्याच दिसाक आवयपणाच्या बेसार आसा म्हूण गूड न्यूज मेवलो सायबीण मायन मागणें तुमचें आयको गोराबो देण्यांनी बोल्ला बाबा विहान एकवटाक जल्मो तुमचो आवडो पुरो जाला काय बरो डाकतो बा सायबीण मायन फावो केला एक सोबितांज बुडवो देवा तुमच्या गोराब्यान धाडला एक सोबितांज बुडवो देवा तुमच्या गोराब्यान धाडला आणि सनी तुमी बाबा विहानाक वाडोयात एकवटान क्रिस्ती धर्माची शिकवण दिवून जेजू क्रिस्ताचो मोगरी गोया ताच्या काळजांत गॉडफादर मिल्मन गॉडमादर रानिशा सदांच रावात बाबाच्या सांगाता आयज नातवाक आपल्या ताचे नानी कातार हें भेटोयला मोगान सातांतो नानीक वेलंकनी सायबिणी ताय वियोना मागताले आयज मागणें आयकोन एकवटा तुमच्या भुरगें फावो केलें बावा तुजो गोट आसलो मुडो आयज तुजें सोपन पुरें जालें सांतांतून वेलंकनी सायबीण मायन गोर देण्यांनी बोल्लें
तुका सांगाता कांयच नामू मोगाचो शेपाय विहानाचो शेपायक सुर्गीचे सूग मेवो वो आवडो आमचो सगली फामील कजन चावडेता बरो फुडार जावूंक बाबाचो आयस्तान बाबा विहान जालो शिस्त जेजू क्रिस्ताचो देवान तुमचो सोबीत गोराबो आपल्या बेसावान बुरचो मागता देवान बाबा विहाना आपल्या बेसावान बुरचो